सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत जबरदस्त ओपनिंग, बहुत जबरदस्त धमाका, बहुत जबरदस्त एंट्री मार दिले बड़े पवन सिंह। काहे कि बीते दिन, पिछला दिन, काल के दिने जौन उनकर गाना रिलीज शाम के मेरे रस के कमर पब्लिक में बहुत जबरदस्त रिस्पांस आ रहल बटे। जी हाँ, कमेंट इतना बढ़िया बढ़िया कि जौना के सुन के रउआ लोग के भी मन प्रफुल्लित हो जाई। रउआ लोग सुनले बानी कि ना ई तब हम नहीं बता सकत, लेकिन जितना लोग सुनले बा ई गाना के सारा लोग के तरफ से बधाई मिल रहल बटे पवन सिंह के। काहे कि पवन सिंह पहला प्रयास कैले रहन बॉलीवुड के गाना मेरे रस के कमर प्यार से एक नज़र, जौन गाना रुआ लोग बॉलीवुड के माध्यम से ई गाना सुनत रहनी है एकरा पहले, जौन की राहत फतेह अली खान के आवाज़ में गावल गई रहे। लेकिन पवन सिंह एकरा के डबिंग कैले बने, फिर से गौले बने ई गाना नया अविनाश झा घुंगरू जी के म्यूजिक पर, जौना के रुआ लोग देखले बानी लो कि कैसे पवन सिंह गौलहनी गाने जौन गाने के नाम हटे मेरे रस के कमर। रुआ लोग अगर नहीं सुन ले तब फिर रुआ लोग जल्दी से जल्दी पवन सिंह के ऑफिशियल वेबसाइट पर यानी पवन सिंह ऑफिशियल यूट्यूब चैनल पर गाना बाटे, जौना पर रुआ लोग क्लिक करके सुन सकतनी उनकर फेवरेट गाना मेरे रस के कमर। जी हाँ, गाना के रिस्पॉन्स से इतना धांसू बटे कि जो ना के जवाब नहीं है। मात्र बहुत कम समय में बहुत ज़्यादा गाना लोग सुन ले भोजपुरी दर्शक लोग पवन सिंह ऑफिशियल वेब चैनल के माध्यम से। जी हाँ, लोग के बता दी कि पवन सिंह के गाना जितना बढ़िया सुपर डुपर हिट भइल बटे उतना सुपर डुपर हिट कमेंट्स भी आ रहल बा पब्लिक के तरफ से। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर वो लोग के बीच हमने कैसे ही लियावत रहम सन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और भोजपुरी के सबसे तेज अपडेट पावे खातिर घंटी वाला बटन दबावल